त का हाल बा भाई लोग, आज के फैक्ट बा, अगर पेट्रोल बाइक में डीजल डाल देब त का होई। कभी आप लोगन सोचले हो कब कि पेट्रोल से चले वाली अपन बाइक में डीजल डाल देब और डीजल से गाड़ी चलावे की कोशिश करब त का होई। का आप लोगन के गाड़ी चल पाई या फिर खराब हो जाए। तो चलो जाना तनी। दरअसल पेट्रोल इंजन डीजल इंजन से काफी अलग तरीका से काम करेला। ये खातिर जब आप लोगन बाइक में पेट्रोल के जगह डीजल डाल देब तो बाइक चालू ही नहीं होई, या फिर चालू भी होई तो कुछ दूर जाके बंद हो जाए और आप लोगन के इंजन खराब हो जाए। इलेक्ट्रिक पिन में एक कट काहे खातिर रहेला। आप लोगन देखले हो कब कि कुछ इलेक्ट्रिक पिन पर इस तरीका के कट रहेला, लेकिन सवाल ये है कि कट आखिर काहे खातिर रहेला। ऐसा कट सभी तरह के पिन पर नहीं रहेला, बल्कि पीतल से बनल पिन पर ही रहेला। पीतल बिजली का एक बहुत बढ़िया सुचालक है और जब बिजली वो पीतल से होके गुजरेला तो पीतल के पिन गर्म हो जाला और जब कोई चीज गर्म होकेला तो वो फैले लगेला और जब पीतल के पिन फैल जाए तो प्लग में फिट हो जाए और फिर वो बाहर ही नहीं निकले। वो पिन में कट होके के वजह से पीतल के पिन के फैले के जगह मिल जाला और पिन प्लग में फंसेला नहीं। ये कारण है कि प्लग में कट रहेला। कतोहिन लोगन जाना तरह के इमोज पीले कलर के ही काहे रहेला। पीला चेहरा हंसत और खिलत लगेला। ये खातिर इमोजी के रंग पीला है। सिर्फ ये नहीं, पीला रंग खुशी के प्रतीक है। वहीं ऐसा भी तर्क दिहल जाला कि हंसत चेहरा पीला बैकग्राउंड पर ज्यादा बेहतर देखाला। आप लोगन वीडियो में जो इमोज देखता रहा वो इमोज के देख के अंदाजा लगा सकता रहा। जब आप लोगन भावनाओं के चेहरा से नहीं दिखा पावत बाड़ा तो इमोजी फास्ट, आसान और सही तरीका से काम करेला। एकरा जरिए लोगन अपन भावनाओं के बिना शब्द के भी आसानी से व्यक्तित्व कर सकत बाड़े। एकरा में से आप लोगन के फेवरेट इमेज कौन है कमेंट में जरूर बताएं। अभी तक वीडियो के लाइक नहीं कइले तो लाइक कर दो, चैनल के भी सब्सक्राइब कर दो।